कि आवतानी फोन पर बतैले ए सखी काले तो सैया जब गाड़ी जाके धइले कहले कि आवतानी फोन पर बतैले लागे 24 घंटा तोरे न में पटना उतरी है साजे ए सखी जापानी बर्तन हम हाजे हमर पिया जी आवतारे आजे ए सखी जापानी बर्तन हम हाजे दिल से पिया जी आवतारे आजे।